इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। जीजा के हाथ तोरा दीदी पकड़ल सुन हमारा हाथ साली ढाला हो। जीजा के हाथ तोरा दीदी पकड़ल खुन हमारा हाथ साली ढाला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। यही लगनिया में हो तो नहीं सदिया बैठ के हथवा माला हो। यही लगनिया में हो तो नहीं सदिया बैठ के हथवा माला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। भैया के बाराती अलियो साली तोहर घरे। टेबुल पंखा लगवाए साली गर्मी बहुत पड़े। भैया के बाराती अलियो साली तोहर घरे। टेबुल पंखा लगवाए साली गर्मी बहुत पड़े। तोरे दीदी के देवर हकियो देखी न हमसे जाला हो। तोरे दीदी के देवर हकियो देखी के हमसे न जाला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। एक के मड़वा पर साली करला हम दोनों शादी जी। दोनों बहन एक ही घर में करी खूब आजादी जी। एक के मड़वा पर साली करला हम दोनों शादी जी। दोनों बहन एक ही घर में करी खूब आजादी जी। कुमारे हियो कुंदनवा साली शादी हमरे से कल हो। कुमारे हियो कुंदनवा साली शादी हमरे से कल हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। जीजा के घरवा दीदी के ससुरवा सुनाए साली चला हो। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।